हमें तो अपनों ने ही ठगा, गैरों में कहाँ दम था, मेरी कश्ती वहीं डूबी, जहाँ चिटफंड कंपनी और एजेंटों में ही दम था। उक्त कथन हर अब हकीकत में देखे बर मिलत हे, जहाँ अपन ही रिश्तेदार हर अपने ही आदमी ला नामी कंपनी चिटफंड के द्वारा म जन जनता ला मेहनत के कमाई ला लालच अउ प्रलोभन दे करके लाखों हजार रुपया ला ठग मंतर मार करके हजम कर डारिन हे। जहां कंपनी के आड़ म अब दलाल मन के द्वारा म पूंजी ला उगाही करे बर छत्तीसगढ़ सरकार हर मंशा घलव बना डारिस हे, जेकर खातिर म अब ठग कंपनी के लालच में फंसे हितग्राही मन ला पैसा वापस देवाय के खातिर म सरकार हर हितग्राही मन के दरखास्त ला लगवावत हे। जे कड़ी म पुसौर जनपद में कई हजार आवेदक मन के चिटफंड कंपनी के आड़ म धन ल फंसाए में उगाही बर अब आवेदन के दरखास्त लगाए बर लाइन के कतार म आसानी से देख सकत ह, जहां कि आज चिटफंड लोगों का आवेदन जमा किया जा रहा था और इसके निराकरण के बारे में क्या कहना और किस टाइप का इसका कार्य को किया जा रहा है? शासन के निर्देशानुसार 2 अगस्त से 6 अगस्त तक चिटफंड कंपनियों में जिन लोगों ने रकम जमा की थी, उसके संबंध में आवेदन लिया जा रहा है सभी जनपद पंचायतों में और नगर पंचायतों में। उसी तारतम्य में हमारे जनपद पंचायत पुसौर में भी आवेदन लिया जा रहा है। अभी आज के दिनांक तक 2130 आवेदन आ चुके हैं। आगे इसे कलेक्टर महोदय को प्रेषित किया जाएगा। उसके पश्चात जो शासन स्तर से जो भी निर्णय लिया जाएगा, वो कराया जाएगा। ठीक।